अस्सलाम वालेकुम जी। होपफुली आप सब ठीक ठाक होंगे और अपनी जो है वो ST M.Ed की तैयारी बहुत अच्छे से कर रहे होंगे। तमाम MA एजुकेशन और M.Ed के स्टूडेंट्स को बेस्ट ऑफ लक। ठीक है, आज हम जो है कोर्स को 6553 ठीक है, जो कि हमारे टेक्स्ट बुक डेवलपमेंट के हवाले से है, उसका एक इम्पॉर्टेंट क्वेश्चन डिस्कस करेंगे, दैट इज द गोल्स ऑफ इस्लामिक स्टडीज। कि जो इस्लामिक स्टडीज की टेक्स्ट बुक्स पब्लिश की जाती हैं उनका मकसद क्या होता है। ठीक है, व्हाट आर द गोल्स ऑफ इस्लामिक स्टडीज टेक्स्ट बुक, और क्या जो है वो दूसरे मुल्कों में भी उसी हिसाब से इनको पब्लिश किया जाता है जैसे कि इस्लामिक कंट्रीज में किया जाता है। तो सबसे पहले हम आ जाते हैं कि गोल क्या होता है इस्लामिक स्टडीज की टेक्स्ट बुक का। टू डेवलप इन पीपल्स एन अंडरस्टैंडिंग एंड अप्रिसिएशन ऑफ इस्लाम एज ए वे ऑफ लाइफ एंड टू इनकलकेट इन देम द लव फॉर द रिलीजन so that Islamic value system, principles and practices become an ingrained and natural part of their lives as they grow toward maturity and adulthood. कि एक तो सबसे पहला मकसद क्या है कि उनकी पर्सनालिटी में इस्लामिक वैल्यूज को, रिलीजन को इनकलकेट कर दें। ठीक है, कि वो अपनी जिंदगी जो है वो टोटली इस्लाम के तरीके के मुताबिक गुजारें और अपने मजहब से मोहब्बत करें। ठीक है, टू अचीव द अबव गोल उसके लिए कौन कौन से मकासद या एम सेट किए जाते हैं, दीज आर गिवन बिलो। ठीक है, सबसे अगर हम बात करें गोल्स की, तो फंडामेंटल बिलीव्स ऑफ इस्लाम, जितने भी जो हमारे फंडामेंटल बिलीव्स हैं उनको फॉलो करना। ठीक है, कॉन्सेप्ट ऑफ इबादत कि हम वर्शिप क्यों करते हैं, हम अल्लाह ताला की इबादत क्यों करते हैं, इसलिए करते हैं ताकि जो है हमारा मजहब के साथ ताल्लुक बंधा रहे। ठीक है, और हम उस पाक ज़ात का शुक्र अदा करते रहें जिसने हमें जो है वो तख्लीक किया। सेंस ऑफ ओबीडियंस जो है वो हमारे अंदर मौजूद रहे, तकवा जो है वो हमारे अंदर मौजूद रहे, और हमें पता हो कि हमने जो भी इस दुनिया में करना है उसका हमें आखिरत में हिसाब किताब देना होगा। कॉन्सेप्ट ऑफ अल-दीन यानी कि रिलीजन का कॉन्सेप्ट, सोशल सिस्टम ऑफ इस्लाम, moral system of Islam, political system of Islam, economic system of Islam, spiritual system of Islam, कि जितने भी फंडामेंटल डिफरेंट किस्म के जो लाइफ के पैटर्न हैं या सिस्टम्स हैं उसमें इस्लामिक वैल्यूज को फॉलो करना हमारा बेसिक गोल होता है इस्लामिक स्टडीज का। टू कल्टिवेट इन द पीपल अ रेवरेंस फॉर एंड द लव फॉर अल्लाह क्रिएटर ऑफ द यूनिवर्स, लोगों के अंदर जो है और जितने भी स्टूडेंट्स हैं उनके अंदर अल्लाह ताला की मोहब्बत पैदा करना जिन्होंने ये दोनों जहां बनाए हैं। To acquaint the people with the basic teaching of Islam as laid down in the Holy Quran and exemplified in the life and conduct of Muhammad sallallahu alaihi wasallam, हज़रत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की सीरत तैयबा और कुरान पाक में जिस तरीके से जो है वो इस्लाम की बेसिक टीचिंग्स को पोर्ट्रे किया गया है वो तलबा को सिखाना भी एक बेसिक मकसद है इस्लाम के टीचिंग का। To develop within the people the qualities which make for a well balanced Muslim, to teach the people selected these in order to get him to direct his own conduct, to teach the people the daily practices with regard to worship and general conduct as benefits a Muslim, to teach the people practices with regard to personal hygiene, ठीक है, कि अपनी सफाई सुथराई का ख्याल रखना, अपनी मजहब की तालीमात को फॉलो करना, ठीक है, हदीस को फॉलो करना। ठीक है, इसके साथ साथ जो है वो तमाम क्वालिटीज अपने अंदर पैदा करना जो कि एक वेल बैलेंस्ड मुस्लिम को बनाती हैं। ठीक है, टू मेक द पीपल अवेयर दैट ही इज द पार्ट ऑफ ग्रेटर मुस्लिम कम्युनिटी, एक बड़ी मुस्लिम उम्मा का वो हिस्सा है। ठीक है, ये बच्चे के अंदर सोच पैदा करना। टू अकेंट द पीपल विद द कंट्रीब्यूशन मेड बाय द मुस्लिम टू द ह्यूमन प्रोग्रेस, और मुसलमानों का जो दुनिया के लिए जो उनकी खिदमत हैं वो सामने लाना, ये भी हमारा मकसद है। सिलेबस किस वजह से बनाया जाता है या सिलेबस का क्या मकसद होता है? promote an inquiring, critical and sympathetic approach to the study of Islam, especially its individuals and corporate expressions in the contemporary world. ठीक है, कि एक तो ये है कि क्रिटिकल अप्रोच होनी चाहिए, दूसरा सिंपैथेटिक अप्रोच होनी चाहिए मजहब की तालीम की यानी कि इस्लाम की तालीम के ऊपर। ठीक है, और स्पेशली जब हम जो है वो कॉर्पोरेट वर्ल्ड से या कंटेम्प्रेरी वर्ल्ड से इसको कंपेयर करते हैं। इंट्रोड्यूस पीपल टू द चैलेंजिंग एंड द वेरिड नेचर ऑफ इस्लाम एंड टू द वेज इन विच दिस इज रिफ्लेक्टेड इन एक्सपीरियंस, बिलीफ इन प्रैक्टिस के किस तरीके से इस्लाम जो है वो बहुत सारी चीज़ों को जो है वो अपने अंदर समोए हुए हो। ठीक है, और बहुत सारे चैलेंजिंग एस्पेक्ट्स को भी कवर करता है।
اور کس طریقے سے وہ ہمارے مذہب میں, ہماری پریکٹس میں اور تجربے میں وہ چیز نظر آنی چاہیے. ہیلپنگ پیپل ٹو آئیڈینٹیفائی اینڈ ایکسپلور کوسچنز اباؤٹ دا میننگ آف لائف and to consider such questions in relation to Muslim tradition, encourage people to reflect on the Muslim responses to moral issues, and enable candidates to recognize and appreciate the contribution of Islam in the formation of pattern of belief and behavior. ٹھیک ہے, تو یہ سب کچھ جو ہے وہ ایمز ہیں اسلامیات کے. ٹھیک ہے, کہ بکس کے اندر اس طریقے سے اسلام کو پورٹری کرنا کہ بچے کے اندر جو ہے وہ مذہب کی محبت پیدا ہو سکے, اور جو اسلام کے جو بیسک عقائد ہیں جیسے کہ رواداری ہے, ٹھیک ہے, دوسروں کے ساتھ حسن سلوک ہے, سچ بولنا ہے, یا جو میجر جتنی بھی اسپیکٹس ہیں وہ سامنے نظر آ سکیں. بکس کو اس طریقے سے اٹریکٹیو بنانا کہ وہ جو ہے جو بیسک مقصد ہے وہ بتا رہی ہوں. جیسے لیول 1 کی بک کی بات کریں تو لیول 1 کی جو ٹیکسٹ بک سیریز ہوتی ہے وہ انٹروڈیوس کرتی ہے اسٹوڈنٹس ٹو بیسک ٹیچنگز آف اسلام ان این انٹرسٹنگ اینڈ انگیجنگ مینر. لیول 2 کی جو بکس ہیں دیٹ کنٹینیوز دا اسلامک اسٹڈیز جرنی, اور جو لیول 3 کی بکس ہیں آر ایکسپیکٹڈ ٹو ہیو ماسٹرڈ دا بیسکس, کہ اس میں بیسکس بندے کو پتہ ہوتی ہیں تو ان کو مزید جو ہے وہ ایکسپلین کرتے ہیں. اب ہم ماڈل ریلیجیس ٹیکسٹ بکس کی طرف آتے ہیں. دا بیسک کریکٹرسٹک آف ریلیجیس ٹیکسٹ بک از دیٹ اٹ شوڈ بی ٹیچبل اینڈ ناٹ کمپلسری ریڈیبل. ٹھیک ہے, کہ یہ ٹیچبل ہونی چاہیے, ٹھیک ہے, اور صرف ریڈیبل نہیں ہونی چاہیے. The secondary characteristic is that it should be illustrated and not compulsory decorated, کہ صرف decorated نہیں ہونی چاہیے بلکہ illustrate کرے, ٹھیک ہے, وضاحت سے بیان کرے کہ جو بھی ہم کہنا چاہ رہے ہیں. The third characteristic is that it should be designed on the standard of social science textbook. ٹھیک ہے, the Quran on cloud is attached in the figure 3 to look and consider. ٹھیک ہے, تو جیسے فار ایگزامپل یہاں پہ کلاؤڈ میں جو ہے وہ بیان کیا گیا ہے کہ کس طریقے سے جو ہے وہ پورٹری کیا جاتا ہے. ٹھیک ہے, تو یہ ڈفرینٹ ویز ہیں جس کے ذریعے ہم اپنے جو ہے وہ مذہب کو پورٹری کر سکتے ہیں, اور جو ڈفرینٹ سائنٹیفک پرسپیکٹیوز ہیں ان میں بھی اسلام کو بیان کیا جا سکتا ہے کہ اسلام کس طریقے سے ان کے بارے میں اپنا جو ہے وہ نو پوائنٹ آف ویو دیتا ہے. اب امپورٹنٹ پوائنٹس کو ڈسکس کرتے ہیں کہ جو ہماری ریلیجیس ٹیکسٹ بکس ہیں ان کا کیا مقصد ہوتا ہے, کس لیے وہ بنائی جاتی ہیں. ریلیجن از اے وائٹل پارٹ آف ہیومینٹی, ہسٹری اینڈ کلچر. کے ریلیجن کے بغیر جو ہے نہ تو انسانیت کی بقا ہے, نہ ہسٹری جو ہے وہ سمجھ آ سکتی ہے, اور نہ ہی کلچر کو ہم سمجھ سکتے ہیں. دا سول رائٹ پریشرائزز ٹو ڈیولپ اینڈ ڈیزائن ریلیجیس ٹیکسٹ بکس سیپریٹلی. ٹھیک ہے, ریلیجیس ٹیچنگ بکس اینڈ ریلیجیس ٹیکسٹ بکس آر ٹو ڈفرنٹ تھنگ. جو ایک ہوتی ہے ریلیجیس ٹیکسٹ بکس جو کہ بچوں کو پڑھائی جاتی ہے, ایک ہوتی ہیں مذہبی کتابیں جو کہ عام طور پر مشنریز جو ہے وہ ٹیچ کرتے ہیں. These two are totally different from each other. Islamiyat is a compulsory subject to the Muslims of Pakistan. The religion in the textbook is also a great issue of the West. A right-wing group in America is finding ways around the new adoption rules in the US. 8 criteria used in the history and religious textbooks to evaluate them. وہ کون سے authority ہے, interpretation ہے, significance ہے, context ہے, representative versus perspective ہے, engagement ہے, appropriateness ہے. اس کوشچن کو بھی آپ اچھے سے جو ہے وہ یاد کر لیں. کون سے 8 کرائٹیریاز ہم ہسٹری اینڈ ریلیجیس ٹیکسٹ بکس کو ایویلویٹ کرنے کے لیے یوز کرتے ہیں. اتھارٹی, انٹرپریٹیشن, سگنیفیکینس, کانٹیکسٹ, representativeness, perspective, engagement, and appropriateness. The religion is now a question to be answered in the textbook of the West since 1985. Christian textbooks are believed to have arrogant attitude toward other religion. Because history textbook is an example of this arrogant attitude. In India, the textbooks are changed due to the Hindu pressure. Americans Muslim organization are presenting Islam as peaceful and tolerant religion. The books about Islam in all over the world are being changed. ٹھیک ہے, the content should be based upon the common needs and practices. The presentation should be according to the textbook designing. The illustration should not be decorative, rather illustrative. The treatment of the content should have interactive in the other pedagogical elements. اس طریقے سے لکھا جائے, بکس کو ایسے پریزنٹ کیا جائے کہ یہ انٹریکٹیو ہو. The exemplary lesson on the Quran and the clouds fit in the good designing. کہ اس طریقے سے ڈیزائننگ کی جائے کہ بچوں کو بکس جو ہیں وہ اپیل کریں اور اسے جو ہے وہ انکانشیسلی اور سب کانشیسلی بھی اٹیچ ہو جائیں اور ان سے اچھا لیسن جو ہے وہ لرن کر سکیں. So these are the different goals of Islamic studies text books. پھر ہم نے اوور آل جو ہے وہ مین پوائنٹس ڈسکس کیے کہ ریلیجیس ٹیکسٹ بکس کے کون سے جو ہیں وہ مین پوائنٹس ہیں. تھینک یو جی, ہوپ فلی آپ کو آج کا لیکچر جو ہے وہ سمجھ آ گیا ہوگا. ٹھیک ہے, کوئی کوشچن ہو تو آپ لازمی پوچھ سکتے ہیں. پلیز چینل کو سبسکرائب کریں, اور کوئی بھی آپ کو سوال پوچھنا ہو
तो आप